तो दोस्तों स्वागत है आपका एक नए वीडियो में। और आज मैं बैठा हूँ अपनी दादी माँ के साथ जिनका नाम है शांति देवी। और आज इन्होंने खिलाया मुझे कढ़ी चावल, और कढ़ी चावल में था सलाद भी। तब माँ कैसे बनैली सतु कढ़ी? तू कढ़ी बनौनी है हमरा तो जोर से बोलबे तब नु मैं सुना। अरे कढ़ी बनौनी हो मैं ई काम बुझाते नहीं कि हम ना कहब। तो दादी माँ बोल रही है कि हमरा बुझाते नहीं कि हम कहीं का बोला ना। कैमरे तो बा है मोबाइल और कोनो आदमी ये थोड़े न बैठल बा जो बैठ के लजात ताड़ू लजात नहीं की। तो बोल का बनल रहे में? ओमे बड़ी बनौनी। हाँ ओमे सब जोर से ना बोल लगल खास कढ़ी चावल बना के देनी लोग। कढ़ी पूछा था कि कैसे बनैली ह? बोल तो लगली मौन व्रत धारण करे। एजा कैमरा चलता तो बैठ के बतई तो समझे बाकी कैसे का कही। कढ़ी में का कल बेसन डालनी, दही डाल के, मसाला सब डाल के कढ़ी छमकन लगा के बना देनी। ठीक बा। तो सलाद में का रहे? मूली, गाजर, टमाटर, मिर्चा, धनिया पत्ता। हाँ। अच्छा तो ये तो रउआ लोग के देखनी कि कितना बढ़िया हमने के खाना रहे आज। कढ़ी में बड़ी, फिर चावल, फिर सलाद। तो ई जो खाना बा ई प्योर देसी खाना हो। ई जो देसी खाना के जो स्वाद बा उ बहुत बढ़िया नीमन स्वाद रहेला। कई का तोर मने विचार बा में बढ़िया रहेला नु? हाँ विचार। हाँ तो बोल घरवा में आता ना बोले ले एजा बोले में तो लागत है कि नया बियाह भइल बा। एने बोला ना देख के तो ले बियाह का मैं तो बोल तो शर्मा ताड़ी से देखो ताड़ी नु वही कैसे ही शांति देवी लजा ताड़ी। एजा रउआ लोग के एजा खाली एगो कैमरा ऑनवा आउ के बैठल नहीं खे, लेकिन देखो इनकर लजाहट, देखो ई लजकोकड़ हो गइल बड़ी बोले ये सब हम ना करेंगे भाई। एगो YouTube चैनल पर एगो चैनल बा प्रियंका तिवारी, तो उ करे चैनल ही देख उ खाली गोबर पटोड़ा चलता है। यो करे चैनल ही देखतिया दिन भर एजा YouTube। एकरा खाली YouTube से मतलब बा आ घर परिवार से कोनो से मतलब नहीं के। एकरा खाली YouTube लगा के छोड़ दो, यो ही में खुश बिया। एकर अच्छा दिन भर इतना बोले ले लेकिन है कैमरा के सामने एकर बोली नहीं खे निकलत। दूल्हा बैठल तो बोला ना दूल्हा लोग बैठल त लाग ना लागो। तो देखा तनी रउआ लोग के। तो ई वीडियो में अतने अगला वीडियो में जब हमनी के आईम तो हमनी के दादी माँ के साथ आओ भी देखम कि घर में का बनावती या दादी माँ। तब तक के लिए नमस्कार। लाइक सब्सक्राइब रउआ के जरूर करे के बा, काहे कि दादी आज के जमाने में बहुत अनमोल होले। तो ये जो दादी बिया, ये सबके दादी बिया। तब तक के लिए बाय।